सुकमा के 15 लाख के इनामी नक्सली ला आंध्र प्रदेश पुलिस ह करिन गिरफ्तार। छत्तीसगढ़ पुलिस के जानकारी अउ सूचना के आधार पर आंध्र प्रदेश के पुलिस ह 15 लाख रुपए के इनामी नक्सली ला गिरफ्तार करे में सफलता हासिल करे हे। ए विषय म पुलिस अधीक्षक डहार ले बताय गे हे कि 15 लाख रुपए के इनामी घोषित ये नक्सली ह चिंतूर जिला के लंकापल्ली गांव से पकड़े गिस हे। 30 साल के मड़कम हुंगा उर्फ उंगा सुकमा के कासलपाड़ गांव के निवासी हे और यह 2007 म नक्सली संगठन म शामिल होए रहिस हे और अभी प्लाटून कमेटी के सदस्य के रूप में काम करत रहिस हे। पुलिस डहार ले बताय गे हे कि आंध्र प्रदेश में घलो कतकोन हिंसक वारदात में यह शामिल रहिस हे। उहें, छत्तीसगढ़ म घलो लूटपाट, आगजनी, हिंसा के 12 बड़े घटना में आरोपी बनाए गे रहिस हे। पुलिस ह गिरफ्तारी वाले जगह से दो डेटोनेटर, हथगोला, विस्फोटक वायर और दूसर सामान घलो बरामद करे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।